आमतौर म पालक, लाल भाजी, चुकंदर अउ अरारोट के उपयोग खान-पान के रूप म करे जाथे, लेकिन ये सब ले अलग एकर उपयोग गुलाल बनाए म करे जावत हे। बालोद जिला के महिला समूह ह सब्जी ले केमिकल रहित हर्बल गुलाल बनाए के काम म लग गए हे। अवइया कुछ दिन म होली के तिहार घलो हे। आप मन ला बता दन के समूह के महिला मन सब्जी ले गुलाल बनाए के प्रक्रिया पाछू बछर बतौर प्रयोग शुरू करे रहिन, लेकिन बाजार म केमिकल युक्त गुलाल के आघू मार्केटिंग करना कोनो चुनौती ले कम नइ रहिस। लेकिन महिला मन के बतौर प्रयोग अउ आत्मविश्वास ले गुलाल के डिमांड ह साल दर साल बाढ़त गइस अउ ये बछर मांग के हिसाब ले दुगुना हर्बल गुलाल बनाए जावत हे। उहें, ये महिला समूह के मदद करइया अधिकारी के मानिन त महिला मन ल ये काम के प्रति लगातार प्रोत्साहित कर गुलाल बनाए बर ट्रेनिंग देहे गइस अउ होली तिहार ल देखत हुए महिला मन हर्बल गुलाल बना के खुद ल समृद्ध कर अच्छा खासा आमदनी अर्जित घलो करत हे। सर, हमन जो गुलाल बना हन, हर्बल गुलाल, वो केमिकल रहित हे। और जैसे कि ये हरे हर्बल गुलाल, ओला हमन पलास के फूल, गेंदा के फूल, चुकंदर के फल और पालक भाजी से मिक्सी से, मतलब, पीस के रस निकाल कर उसको अरारोट पाउडर में मिलाकर ऐसे मसल कर बनाते हैं। और ये ऐसा है कि जैसे ये नुकसान नहीं करता, ये फ़ायदेमंद है। तो हम लोग अगले साल 50 किलो का बनाए थे और इस साल 100 किलो का बनाने का टारगेट लगाए हैं। लोग किस तरह से रिस्पॉन्स ले रहे हैं आप लोगों? लोग इस तरह से रिस्पॉन्स ले रहे हैं, जो खरीदे हैं वो, कि अगले साल जो खरीदे वो इस साल भी और खरीदने के लिए तैयार हैं और बहुत पसंद कर रहे हैं इस गुलाल को। केमिकल फ्री गुलाल का पिछले बार भी बहुत अच्छा निर्माण हुआ था। लगभग यहाँ पे पांचों ब्लॉक में, जो हमारे ट्राइबल ब्लॉक है मंचुआ, वहाँ की दो महिलाएं हैं, सतरूपा और रामेश्वरी करके, उन्होंने ट्रेनिंग दी थी यहाँ पांचों ब्लॉक के महिला एसएचजी समूह को, और उनके द्वारा यहाँ गुलाल बनाया गया था। पिछले वर्ष हमने लगभग 8 लाख रुपए की सेल की थी और इस बार हमारा लक्ष्य 50 क्विंटल गुलाल बनाने का है, जिसमें हमने लगभग 20 परसेंट अभी तक कंप्लीट भी कर लिया है। और ये जनरली यहाँ पे लोग उसको नीम, पालक, चुकंदर आदि का रस और फ्लावर्स में गेंदा, कनेर, पलास, इसके उससे बनाते हैं, जो पूरी तरह हर्बल होता है। और इसको रायपुर में संजीवनी मार्ट, बालोद बाजार और सभी बड़े ऑफिसेज में हम लोग स्टॉल लगाकर सेल करते हैं। क्या कहा जा सकता है मैम, केमिकल फ्री जो गुलाल है वो किस तरीके से फायदेमंद और शरीर के लिए अच्छा है? ये हर्बल गुलाल जो होता है, केमिकल फ्री होने के साथ साथ पर्यावरण के लिए बहुत अच्छा होता है। इसमें पर्यावरण प्रदूषण से रक्षा होती है, प्लस किसी भी तरह की स्किन एलर्जी से भी हमारी रक्षा होती है। तो हम लोग इसके लिए लोगों को अवेयर भी कर रहे हैं कि वो ज़्यादा से ज़्यादा हर्बल गुलाल का ही इस्तेमाल करें।